ए की भलोगे इतना उदास बैठल ही धूर बड़ी मूडे ऑफ हमक की बताइयो काहे की भलो इतना गर्मी है बता इतना सुकुमार ही है हम एकदम राजकुमारी नियन ई गर्मी में काम करत करत पसीना हो जा रहे इनका कोनो फर्के न पड़ो है काहे थोड़ा तो बहुते मानो कुछ ने मानो एगो कहल के गर्मी पाउडर लाई दा सुनबे न कर रहा थे। अच्छा दूसर तरीका से बोल के देखे न मान जीता तो सुंदर कटरीना नियन गे बोल बोल। अच्छा बोलिए चल रानी चलो ना। अरे हो जी तबाह कर दिले बा गरमी बेसरमी भइल बावे हो छोटे पचलो भइल बावे हो भेजता बे छेनवा देनवा डोलाइए दे तो हो ना हे राजा हो हमारा लाखो लड़ लगा हवाइए दे तो हो ना हे राजा हो हमारा लाखो लड़ लगा हवाइए दे तो हो होता दिकदारी प्यारी देखलो न जाता हो देहिया पसेज गइल भेज गइल ऐसन जनाता हो। अरे का करे हम तो परेशान बने की होता दिकदारी प्यारी देखलो न जाता हो देहिया पसेज गइल भेज गइल ऐसन जनाता हो के कहतारी बछिया गमछिया बिछाइए देता हो ना ए राजा हो हमारा लाखों लड़ लगा हवाइए देता हो ना ए राजा हो हमारा लाखों लड़ लगा हवाइए देता हो ना ए राजा हो ए राजा हो बड़ा निक लागे महीना आवे जब सरदी हो ठीक कहताड़ तू बतिया बालम बेधर दी हो बुझल बड़ा निक लागे महीना आवे जब सरदी हो ठीक